देख भगवान ने किस्मत हूँ देखा तो किसी लिखी है मेरी, है ना? श्याणा, तेरी किस्मत भगवान ने नहीं, मन्ने खराब करी है, जो मैं तन्ने वारिस कोनी दे सकदी, मैं कद माँ कोनी बन सकदी। स्याणी, तू अपने आप ने क्यों दोषी समझण लाग रही है? जी लड़की ब्याही जा ना, तो उसकी किस्मत कोन रहंदी वा, उसके पति की किस्मत हो ज्या है, उसके सेती जुड़ ज्या है। तो कर्म तो मेरे माड़े हैं, मेरे नसीब में कोनी औलाद का सुख, बता के करां? यो कह के तो आप मेरे बाहरी मन ने समझा सको हो, मेरे भीतरली अंतरात्मा ने तो बेरा है, सारा कसूर मेरा है। क्योंकि औरत जद्दे ही संपूर्ण होया करे, जद वा माँ बन जावे। और यो सुख भगवान ने मेरी किस्मत में कोन लिख्या। जिंदगी से जंग जीत लेंगे हम, जिंदगी से जंग जीत लेंगे हम, साथी गर तेरा साथ हो। श्याणा, मेरे तो इस बहू का अर छोरा का दुख देख्या नी जांदा ने। क्या हो गया? हो गया के, दोनों जने बात करण लाग रहे थे अर वा बहू रोवे थी, न्यू बोली, मैं कदे माँ ना बन सकूं। हम कैसे काले चा बका रहे हाँ, म्हारी किस्मत में दुख क्यों लिख रख्या यो? कहो तो ठीक सै, एक औरत खातर माँ बनना कितनी बड़ी खुशी हो है। उसे खुशी तै वा वंचित है। उस बेचारी पर तो दुखां का पहाड़ टूट पड़या। तू उसने समझाण की कोशिश कर। श्याणा, के समझाऊं उसने? इतने सालां में तो यो ब्याह गया था पवन बड़ी मुश्किल तै। अर देख किस्मत अपनी, छोटला का ब्याह कोनी होण लाग रहा। अपने घर की वंश बेल क्यूकर चालेगी? अक न्यूए रवांगे आपां? अरे जिंदगी में न्यूए चाल्या करे, सुख और दुख, धूप छाया, जो भी पड़ जाए वो झेलनी पड़े है। फिर भगवान ने सारी म्हारे ऊपर गेर दी के धूप छाया? तो आपां के कर सकां? हाँ, बढ़िया तै बढ़िया डॉक्टर के दिखा ली। इब जब उसने देना होगा, जब भी देगा। अपना नू करे तो किम्मे कोनी होवे। अर जिद्दे तेरे ते कहूँ, वो बहू ने समझा किसे तरह। ठीक सै श्याणा, झेलण लाग रही हूँ मैं तो इब लग। देखूँ भगवान कितने के दुख देगा अर मैं झेलूंगी। हाँ, बहू टूटनी नहीं चाहिए। जब वा टूट गई ना, सब किमे बिखर जाएगा। ठीक सै, उसने तो कोनी दुखी पाण द्यूं मैं। मात पिता का जिंदगी भर भी उतरे कर्ज नहीं। बाबू, मैं कोई काम धंधा देख लूं? तेरा बस एक काम है, तेरे ताऊ हनुमान के बड्डे छोरे पवन के तो बाळक होंदे कोन्या। अर फर्राट्या कोई रिश्ता लेके आवे, उसमें बांजी मार दे। क्यां तै बाबू? फर्राटा तो मेरे सागी ताऊ का छोरा है, अर उस खातर आपां क्यां तै सोचां? तू भी निरा बावळा ही रह गया। तेरी ये बात सुणूं सूं ना, तो मन्ने कई बार नू लाग्गे है तू मेरी औलाद कोन्या। अरे प्रॉपर्टी, पैसा, इस खातर। मतलब बाबू, मैं कुछ समझा नहीं। तेरे तै सारी बात बताणी पड़ेंगी के? अरे एक की तो नाम ना चाले ना, अर दूसरे का ब्याह ही ना होया, तो उसके बाळक आवैंगे कड़े तै? थोड़े दिन पाछे मर जाएंगे, अर फिर सब कुछ अपना। आई बात समझ में? समझ गया बाबू। बस तै, तेरे तै जो काम कही है ना, वो कर। देख फिर तो। कोई नहीं बाबू, जिस तरह तै कहोगा, नुए करूँगा मैं। फर्राटा, कित जा है? मैं क्रिकेट खेल के आऊँ था भाई। भीतर नहा ले, कोनी खेलना क्रिकेट। क्यों गया? तेरे के जोर पड़ा है? अरे मेरे किमे जोर कोनी पड़ता, वो मामा ने तो कही है, तेरा पीपल पड़वावांगे, दिखा ब्याह हो जा तो। अच्छा रे भाई, तेरा टेम तो हो गया तो तन्ने मैं पीपल दिखण लग गया। अरे इब तो खेलण खाण के दिन है, 20 साल का तो होया हूँ, के जल्दी है, हो जाएगा ब्याह। अरे ठीक सै, तेरे पोतड़े सूखे हैं, कोई दिक्कत को, तू जम्मा छोटा सा है। फिर एक काम कर, वो ढोढ़ा धोरै चल्या जा, ये माड़े बाल सेट करवा आ, अर फिर घरां ए रहिए, किते जाइए ना। अरे तो भाई, आज मंगलवार है, किसके जाऊं? दुकान भी बंद पाओगी नाइये की तो, बाकी घर नै रहूंगा। कोई बात ना, बंद ना, मैं जाण दे, चल भीतर नै, आ जा नू पसंद तू, चल, कोन जाणा किते, घरां कोई आ जा। के बात होगी माँ, क्यां तै चक्कर काटै है? ए के चक्कर काटूं थी? ओ मामा न्यू कह था, फराटा के रिश्ता आले ल्याऊं हूँ। इब लग ना पहुंच्या है। ताऊ मामा नै के, वो तो खेत में जावै था, बुग्गी में खाद का कट्टा धर आ। ए बेबे, पहले झूठ बोलणिये मर जाया करदे, अर इब आजकाल आळां का बुखार भी ना चढ़ता। तड़कै ए कह कै गया था, बोल्या मैं रिश्ता आळां नै ल्याऊं सूं, आवैंगे आज वो, अर आप हांडा बग्गी ठाए वो खेत में। माँ, कहवै तो तू ठीक सै, पर नू बता, के किसी के भीतरले में बड़ के झांका जा है, उसके मन में के चाल रहा अर के नहीं? ए, या बात तो ठीक कह सै, पर तू कित गई थी? नोरे में गई थी माँ, अर ऊ भैंस आगै चून भी मिला दिया, फिर भी न्यार कोनी चरदी वा। ए, आसंग कोनी होगी भैंस की? ठीक सै भैंस तो, इब्बे भी थारा बेटा दूध काढ़ के लाया अर मन्नै जद पाणी प्याया उस ताईं। ए बेहूदी, दूध काढ़दे कोई पाणी प्याया करै सै? सुन पात में ल्या दी तन्नै तो वा। कड़ै हो पवन, कह दे उन्नै डॉक्टर नै बुला ल्यावैगा। मन्नै के बेरा था, कहूँ हूँ। बाबू, मंजिल की पहली पैड़ी चढ़ गया आपां। मतलब? मतलब के बाबू, वो मेरे ताऊ मामन नहीं है, फराटा का रिश्ता करवावै था, मन्नै जाके भांजी मार दी। मखा फराटा तो दारू पीवै है, सुल्फा पीवै है, गांजा पीवै है, और एक दो बात और मार दी मन्नै। फिर तो उल्टा भाज गया होगा वो। वाह मेरे शेर, आज मन्नै कत्ती विश्वास हो गया अक तू मेरा बेटा सै, कत्ती ओरिजिनल है। बाबू, काम तो मन्नै हमेशा ही ओरिजिनल करे हैं, लेकिन बेरा नी तन्नै क्यों कोनी विश्वास होया मेरी काबिलियत पे? फिर आज तो हो गया बेटा, बेरा सै, यो इब हल्का सा पौधा लागण लाग रहा है। जब यो बड्डा होगा तो इस पर फल भी लागेंगे, अर उन्नै कुण खावैगा? तू है। तेरे खातर करण लाग रहा हूँ जो कुछ करण लाग रहा हूँ। एकला कोन खाऊं बाबू, तन्नै भी गेले खाणे पड़ेंगे। ठीक सै, जा बैठक में दूध धरया है, जाके पी ले। ठीक सै बाबू। अर बात सुण। हाँ बाबू। या इब्बे पहली सीढ़ी है, इब्बे घणा राजी मतना होए, इब्बे तो आसमान छूणा है। हाँ बेरा मन्नै बाबू, मैं भूल्या थोड़ी हूँ। बाबू, चाला हो गया। क्या हो गया? मैं मामन के धोरै गया था, मखा रै तू रिश्ता आले ल्यावै था, के रहा? हम तो बाट देख देख के छिक लिए। फिर बेरा के बोल्या? न्यू बोल्या थारा फराटा मोबाइल सै, निरे नशे करै है। बता, या बात जचण की बापू? भाई, उन्नै रिश्ता ना करवाणा नै, तो बेशक टाल कर देगा। मेरे छोरे की बदनामी भी क्यों करवावै सै? नशे करणियां के धोरै को बैठै ना मेरा छोरा। अरे, या बात किसने कही है? उसतै पूछदा तो। तै तो बावळा है बाबू, जो आग लाणिया हो, कदे उसका नाम होया है? वो तो ये नू करके तिल्ली गेर देगा, अर पूरा खेत में आग लाग जा। पाछै गांव वाले रुक्के मारेंगे, आग लाग गई, आग लाग गई। वो ए काम अपणे गेल हो रहा है। अरे, इस बात का भेद लागणा चाहिए, म्हारा दुश्मन कौन सै? इब के बेरा बाबू? भाई, तेरा बाबू सही कह है। इस छोरे का दो तीन बार रिश्ता लिया और होण नहीं देण लाग रहे। इसका भेद पाड़ सै कौन यो? इब काल एक काम करांगे, जब रिश्ता होगा ना, किसा का जिक्र कोन करां, ऐसे ही पट दे कर देंगे। म्हारे गेल तो इसा काम कर रहा, जणू म्हारे घर तै कोई छोरी भाज रही सै, रिश्ता ए कोन देंदे नै छोरे का। के बेरा के पंगे सैं ये। चल मैं इब काल है ना, जै कोई आ गया तो जिक्र ए कोन करूँ, किसी आगे कोन करूँ। ठीक सै। हाँ, बस ठीक सै, तो रोटी घलवा ल्याऊँ। मैं तन्नै सही समझाण लाग रहा हूँ, घणे चक्कर मतना काटै, ना काट डाले दियाऊंगा, सीधी प्लेट में घलेगी। चाचा। अरे दुखी कर रखे। अरे पवन। हाँ अरे बेटा। एक बात समझाऊं? ये देखिए इसने। सुणोगे मेरी बात? इसमें अपणा में के फर्क सै? इसनै नू कोन बेरा अच्छा के हो और बुरा के हो है, आपां नै बेरा है। ओ भाई, तेरी ये ज्ञान की बात आज थी मेरे पल्ले पड़ी हो तो आज पड़े। चाचा, ये तो लाख चौरासी का फेरा है। अर बेरा मेन दरवाजा कौन सा हो है मनुष्य का, जो थमनै मिल रहा है, मन्नै मिल रहा है। बाकी छोड़ो, ये तो फालतू की बात सै, कह रहा था, हमनै अच्छी लागै ना लागै। मैं काम आया था। हाँ बोल बेटा, के काम आया था? वो फराटा नै देखण आवेंगे, अर थम आ जियो, गाम में कित्ते भी जिक्रा ना करियो। तीन चार बर हो ली, कोई ना कोई बिजकी मारै है। जै सेटिंग बन गई ना, तो पट दे रिश्ता करके ना ब्याह कर देंगे। या बात तो कती सही कहण लग रहा तू। किसे का बस्ता देख के कोई राजी कोन्या। कड़े तै आवैंगे रे? वो उड़ै आलम पर तै आवैंगे। अर कै बजे सी आवैंगे? वो 11 बजे सी आवैंगे। अर थाम आ जियो, ठीक सै ना? ठीक सै। किते जिक्र ना करियो। हाँ, ठीक सै, मैं क्यां जिक्रा करूँगा। थम तो परिवार के हो, ये जो कुणबा नै नहीं बुलावां आपस में तो और किसनै बुलावांगे आपां? बेचिंता रह। ठीक सै। देवर जी, खड़े हो लो और नहा लो जाके नै। क्या हो गया? वे थारे रिश्ते वाले आवे हैं आज। छह बार तो सुन ली या बात, आज ती तो आए कोनी है। गादड़ की तावळ तै बेर कोनी पाक्या करै, वो तो सीजन आवै ना, जदे ही पाकेंगे। अर न्यू ही थम सोचो हो, एक मिनट में इब्बे बन्नो आ जाए। जड़ै संजोग मिल रहे होंगे ना, उड़ै रिश्ता होगा। और देख, शकल किसी भुंडी कर रखी है। नहा लो जाके ना, ना तो अगले थारी शकल नै देख के न्यू ही भाग जांगे। कोई कोनी भाजैं, जब पसंद करण आवैंगे नै, तो नुए कर जांगे। पर इब मैं नहाऊँ नूं कोनी। रोज के रोज उन खातर चोचले करो, अगले की मर्जी, आवैं तो आवैं, ना भी आवैं। देख, किसी बावली बात करो, मेरे ताई माँ नै कही थी, मन्नै थारे तै दिखे। हो लो खड़े। तेरा काम खत्म हो लिया ना भाभी, तू जा इब। नींद पूरी कोनी हो रही, इब आण वाले हैं और वे। मधु। हाँ माँ। ठीक है बेटी, मैं छोरा देखण जाऊँ हूँ, मैं अर संदीप जावां हाँ। अर घर का भी ध्यान राखिए अर तेरा भी। अच्छा माँ, कौन से गाम जाओ थम? बेबे, ब्याणी धोरै सुई गाम सै, ओड़ै जावां हाँ। ठीक है भाई, रोटी तो खा ली होगी? हाँ बेबे, खा ली रोटी तो। अच्छा बेटी, एक बात और, जे म्हारा रिश्ता पसंद आ जाए तो हम पक्की करी आवां या फिर तेरे तै दिखाणा है? किसी बात करो माँ, जो थमनै पसंद है वो मन्नै भी पसंद है। फिर तो ठीक है मेरी बेटी, लाडो समझदार होगी। माँ, आ जा, वार ना करै, अगला भी बाट देखदा होगा। ठीक सै माँ, थम जाओ, मैं भी बुहारी काढ दूँ। बेटी, जब कोई जावै ना शुभ काम खातर बाहर, तो बुहारी नहीं मारा करै पीछे तै, पाणी का मटका लाया करै कि वो काम सफल हो जाए। ठीक है। ठीक है बेटी। देख ल्यो जी, यो छोरा है अर या म्हारी झोपड़ी है, अर 2 किल्ले आवैं छोरे के, किमे पूछणा हो तो पूछ ल्यो। हैं बेटा, कितने पढ़ रहे हो और के काम करो आप? जी, ग्रेजुएशन कर राखी है और डिफेंस की तैयारी करूँ हूँ। बेटा, नौकरी तो देख किस्मत तै लागै है, कोई नहीं लाग जाएगा। देखो जी, घर बार और छोरा तो म्हारै जमा पसंद है, म्हारी तरफ तै रिश्ता पक्का है। रिश्ता नू थोड़ी पक्का होया करै जी, सात पीढ़ियां की नींव धरी जाया करै। पहला गोत गात मिला ल्यो, थारा के गोत सै? मेरा तो जी देशवाल है गोत, और मेरे घर आले का है शोराण। ओहो, यो तो गलत काम हो गया जी, बणे बणाए काम पै पाणी फिर गया। आप आळा गोत तो मेरी भाभी तै मिल गया, इस नाते तम दोनों भाण होगी। ओहो जी, यो तो जमा ही गलत काम होगा। छोरा अर यो रिश्ता तो मेरै जमा पसंद आ रहा था। माँ, तेरै तो छोरा पसंद आ गया, गोत मिल गए, अर मधु, अर ये भाण भाई हो गए, कुकर रिश्ता कर देगी? चल बेटा। ना जी, बैठ जाओ, चाय पाणी पी के जाइयो। रिश्ता ना बण्या तो के बात सै, अपणा भाईचारा तो हो गया, दोनों भाण सां। ना जी, चाह के घेंट ए तळै उतरेगी। मैं चाय बणा के ल्याऊं। बणा ले बेटी, जा। या चिंता करण की बात ना होंदी, दूबा बरगे नाळ सैं, न्यूए चालदे रहैं रिश्ते तो। हाँ जी, जै थारे गाम में कोई छोरी हो ना, तो ये रिश्ता करवा दियो। क्यों, हमनै सारा काम देख लिया, थारा पेटा ही भर गया। कोई नहीं जी, जरूर करवावांगे। चलो, थम बैठ के बतलाओ, मैं इतने बिस्कुट पैस्कुट, भुजिया भाजिया ले आऊँ। ठीक है जी। हाँ, बतला ले इतने। और कोई ढंग का बाळक देखिए बेबे। ठीक है जी। घर बार तन्नै देख ए लिया। जरूर देखूंगी जी, घर बार तो मेरै पसंद ही आ रहा था। नीची गाड़ी का जम्मा ही दुख सै, ब्रेकर इतने बड़े बना रखे हैं। भाई राम राम। भाई, के बात होगी? न्यू उदास क्यां तै हो रहा है? बस यार, दिमाग खराब हो रहा है। अरे क्यां तै दिमाग खराब हो रहा है? किमे बताओगा जद तो मन्नै बेरा पाटैगा। के बताऊं भाई, पहला तो फराटे रिश्ते में लोगां नै बिजकी मार दी, अर आज रिश्ता बन गया था जमा, वो तेरी भाभी का गोत अड़ के खड़ा हो गया। तो टेंशन क्यों ले रहा है? और आ जाएंगे रिश्ते। तेरै तो इसा दुख हो रहा है, जणु माणस मर गया हो। नू ला ले भाई, आज के दिन रिश्ता ना हो ना, तो माणस मरे बरगा दुख हो है। अच्छा रै, जो रिश्ता तेरा टूट्या है, यो दोबारा तै करवा दूं, मेरे धोरै एक समाधान है। हैं? यो रिश्ता दोबारा करा देगा? नू किस तरह भाई? तू एक काम कर, फर्राटा नै मेरे गोतनामे चढ़वा दे, फेर उसकी माँ का गोत का कोई आंट कोनी लागेगी। ठीक सै भाई, मैं अगला तै बात कर ल्यूँ एक बार, फिर तन्नै बता दूंगा। ठीक सै, बता दिए भाई, कद चालना है? मैं बात कर आऊँ हूँ, फिर गोतनामा वाला काम कर लेंगे। अरे एक बात और सुन ले भाई, गोतनामा पक्का लिखवाऊंगा, वो भी तहसील में जाके, कदे पाछै नै गिर गिर करै। ठीक सै भाई, मैं समझ गया। अरे इसमें तो मेरा ही फायदा है, चार लोग मेरे पै आंगली कोनी ठावेंगे, यो के काम करया। ठीक सै तो भाई, बता दिए फिर कद चालना है। अर दाम पूछ आइए अगला तै। और सुणाओ जी, कुकर आणे होए? आणे तो नू होए जी, इब अपणे बाळकां का रिश्ता हो ज्यागा। नू किस तरह रिश्ता हो ज्यागा जी? अपणे तो गोत मिल गए थे। उस्से का समाधान काढ़्या है जी मन्नै। मेरा छोरा अपणे कुणबे में गोदनामा लिखा दिया एक जणे के। फिर गोदनामा तो लिखवा दिया, उसतै के होता जी? माँ बाप तो तामे रहोगे। बेटा, तू समझ्या कोनी, इब वो मेरा छोरा कोनी रह्या, अर गोत नात भी उनके होगे। अच्छा, म्हारे गोत नै उनके गोत तो मिला लिए होंगे। बेटा, गोत मिला के आया हूँ, इब गोत कोनी मिलै थारे उन गेली। हम तो राजी ए थे जी, मेरा तो छोरा अर घर बार जमा पसंद आ रहा था, अर आपने तो समाधान ए काढ़ दिया इब। ठीक सै जी, इब तो ब्याह कर ल्योगे? हाँ, जमा राजी हाँ हम तो इब। जमा राजी है जी, हम तो कर लांगे। और ना थारा दिक्कत, ना म्हारा दिक्कत। हाँ जी। माँ, नू कर, सब्जी रोटी बणा दे मेरा मौसा खातर। चाल्या हुआ, खा के कोनी आ रह्या। बैठो जी आप, मैं खाणा बणाऊँ। हाँ, ये बोल के क्या था? कहूँ तो के था चाचा, फर्राटे का ब्याह मांड दिया 12 तारीख का। लत्ते लत्ते सिमा ल्यो, चालणा है, तीन दिन तो रह गए। रिश्ता कर दिया? कद? उड़ै, जड़ै गोत मिल्या था। छोरे, तेरा दिमाग चाल लिया के? भाण भाई का ब्याह करवावैगा तू? चाचा, फर्राटे का गोतनामा करवा दिया डिम्पल का। इब गोत कड़ै मिलेंगे, बताओ? किसी बात करण लाग रहा यार तू? कागजां में चार लकीर मारे पाछै खून का रिश्ता बदल जाएगा के? मन्नै तेरी बात तै नू लागै है अक फर्राटे का रिश्ता हो है ना, ब्याह हो है, तो तू राजी कोनी। क्यों भाई, मैं क्यों राजी कोन्या? मेरा के छोरा ना लागता वो? तो फिर तेरे के आंट लागै है? अगले राजी अर हम राजी। पवन, समाज में रहणा है हमनै, लोगां तै के मुंह दिखावांगे अक कित रिश्ता करया सै। इब थम आओगे कोनी आओ? अरे मैं ना बड़ूं। ठीक सै, मैं मेरे बापू नै कह दूंगा, थारे तै मिल लेगा, थम देख लियो के करोगे। बेशक कह दिए, मैं के मान रह्या सूं। ठीक सै। मेरे सुसरा नै नया चक्कर किस तरह चला दिया? सही तरकीब बताई डिम्पल तन्नै। सुथरा काम कोनी बण गया? और जो सोच्या था वो हो गया। बाबू, माड़ा गात भी डाट ल्यो। इन्नै तो आ लेण दो भीतर। आ जा बढ़िया। ए माँ, लिया ना आरती का थाळ। बहुत ढीले चालो हो भाई। भला हो चाचा डिम्पल का, फर्राटा गंडा पाड़ दिया। देखो, क्यूकर दांत पाड़ण लाग रह्या है। बड्यां का आशीर्वाद लिया करैं, झुक ले माड़े हो। कोई बात ना बेटा, बाळक ए बुद्धि सै इनमें इब्बे, कोनी इतने वो ये। ले हट परै नै। आए माँ, आप ऐसे तावळे कर लिया यो प्रोग्राम, अर कोई जिमा भी कोनी, पार्टी पुल्टी किम्मे भी नहीं। इब कर लिए पार्टी, तन्नै न्यू कोनी बेरा के मसां पीपळ पाट्या है यो। ठीक सै, ले काम बण गया। आ जाओ बाबू। बेटी, भीतर नै आ जा। ना डिम्पल, तन्नै अच्छा काम कर दिया के? फिर तेरे के दिक्कत सै, नू बता मन्नै। अरे गोदनामा लिखवा दिया तन्नै, काल नै तेरी हनुमान गैल बिगड़ गई, तू तो जमीन पर धावा ही बोल देगा। क्यों, फर्राटा तेरा छोरा हो गया? बिल्कुल, फ्री में तो डिम्पल किसे नै राम राम भी ना करै। अर तू नू बता, तेरे के खाज उठी? कर ली ना अपणे आली। एक बात अपणे दिमाग में घेर ली इब, आज पाछै इस गाम में मेरा सबतै बड्डा दुश्मन तू है। अरे मन्नै तो युद्ध छेड़ राख्या था, तू तो अभिमन्यु की ढाळा बीच में आ गया, सारा तख्ता ही पलट कर दिया। एक तो तेरी आवाज नै थोड़ा नीचे करके बात कर। मेरी आवाज नीची ना हो किसे साले तै। काट दूंगा। अम्बे, समझ गया? फद्दू मान गया। तेरे पर जो बणै ना, वो कर लिए। यो डिम्पल का वादा है, तेरे गेले भिड़ना भी जाणै है अर लड़ना भी। तू मन्नै जाणता कोनी अच्छी ढाळा। अरे जाण। एक तो टूट रही है, दूसरी तै भी जागा। तेरे बस का किम्मे कोनी, समझ्या? टाइम बतावैगा। नू करे जा अपणे हाथां नै। इस आंगली नै अपणे धोरै राख, ना तोड़ दूंगा। कुछ कोनी बणा तेरे पे। माए, हाँ भाई। मैं एक बार इसने इनके घर ने फिटवा ल्याऊं। हाँ बेटा, घणी वार नहीं हो रही सै। माँ, 13-14 किलोमीटर सारा पड़े इनका गाम, किमे दिक्कत कोनी हो। अरे इबे तो दिन है। माँ, थम नाराज हो तो मैं जाण नै रहण दूंगी। ए बेटी, मैं नाराज कोनी। ईब जाओ ना तो तड़के ही आइयो, कदे रात नै भाजण की सोचो। गैर टेम हो रहा है, आगले जाओगे तो रोटी पाणी भी बणावेंगे। ठीक सै माँ, एक बार इसका वो झोला झाला पैक कर देना। ठीक सै, ले। करवा ले, मैं जा आऊं एक जगह पे। बेरा ना बेबे, कित गया हो वो छोरा? आ जाएगा माँ। माँ। गया तो सै थारा बेटा। सुबेर की मेरी तो सोली आंख भी फड़कण लाग रही है अर रात नै सुपने में लुगाई गीत भी गावै थी। ओली बात ना कर। हाय माड़े। माए, सारे टोहे फराटे नै अर पाया ए कोनी। भाई, फिर गया कित सै वो, थमने बता के ना गया के? हाँ बोड़िया, तेरे ती किमे बता गया हो? ना जी, मेरे ती तो किमे ना बताई। उसने धरती खा गया के आसमान निगल गया? चाले की बात होगी, वो किमे चीज थोड़ी ना जो खो गया। और आप नू क्यूकर आ गए, ढूंढ के ल्याओ उसने। तो हम तो गाम में सारे हांडे। बाबू, एक काम करां, थाना में रिपोर्ट लिखवा द्यां। बता, या बात बूझण की है, लिखवा दो। बेटा, जै गाम में होंदा वो, तो आ ए ना जांदा। इसी तो बात सै कोनी, कोई उसने टोकरी तले दाब लेगा। ठीक सै तो, थम एक काम करो, भीतर जाओ सारे, अड़ै गाल में ना खड़े हो। चल बाबू, थाने में रिपोर्ट लिखवा के आवांगे। रिपोर्ट ही लिखवानी पड़ेगी। हाँ, भीतर चलो थम। तावली आइयो। अच्छा। जनाब, इसने मारा है मेरा भतीजा। किसी बात करो थम, मन्ने कड़े मार दिया? मेरे चाचा ने बताई थी, our new बोल्या, मन्ने तो जमीन खातर गोदनामा करा है। अरे तू नाट जांदा चाचा, इसा काम करया करे के? जिद्दे तू नू कह था के मैं पक्का काम कराऊंगा। भलाई का जमाना कोनी रहा। तू चाचा कोनी, हैवान सै। जनाब, ले जाओ, इसा परिवार होया करे के? एक तो आदमी होया करे बेशरम, अर तू है गंदा। अरे तेरे बरगे चाचे हो ना, तो माणस का इंसानियत पर तो विश्वास उठ जाया करे। जनाब, मेरा विश्वास करो, इसा काम मैं इनके गेली कर कोनी सकदा। मन्ने तो इनकी भलाई के बारे में सोची थी। क्यों झूठ बोलण लाग रहा है? तेरी मेरी उस दिन बात हुई जब तने के कही थी, हाँ, यो काम मैंने इसे खातर करया सै। मैं तो मजाक कर रहा था, मन्ने लागे कुंडू, यो काम तन्ने करया है। देखियो जनाब, उल्टा चोर कोतवाल ने डांटे। चिंता ना करो कुंडू जी, इसने तो हम देखांगे थाने में भी। अरे मन्ने तो नू लागे है, तू म्हारा भी चाचा चाचा, म्हारा आपस में मन मिल रहा है ना, तो म्हारा मन पड़वाना चाहो तू। पवन, पछताओगा एक बार, देख लिए। अरे ले जाओ ना जनाब इन्हें। आगे हो तू। हाँ, भला हो चाचा, हम तो तने गलत आदमी समझां थे, तने दूध का दूध और पानी का पानी कर दिया। अरे बेटा फर्राटा मेरा भी बालक था, न्यू थोड़ी हांडण दूं इसने न्यूए खुलेआम। गलती मन्ने ही कर दी, इसका गोदनामा लिखा दिया था। मन्ने के बेरा था यो दिन देखना पड़ेगा। तो मरणा जीणा तो भगवान का हाथ में है, लेकिन इस ढाल के भाई हो ज्या, नू मारते हैं बता, के जमीन का टुकड़ा और के जमीन के टुकड़े की बात। भाई, उसने करड़ी तै करड़ी सजा मिलनी चाहिए। और वकील तू करेगा, थारे ती बता दी चाचा। चिंता मत कर बेटा। आ जाओ। अरे जब अपराधी पकड़या गया था, या पुलिस क्यां ती बुला रखी है? के पंगा है यो? चाचा, पुलिस ज्यां तै बुलाई है, असली अपराधी पकड़या कोनी गया है। बेरा फर्राटा किसने मारया है? तन्ने अर इसने। क्यों फालतू की बकवास करण लाग रहा है? मैं क्यों मारूंगा फर्राटे ने? साहब, मैं नेम करूं सूं, मन्ने फर्राटे कै हाथ भी ना लगाया, अपने बाप तै ही बढ़ के मान्या सै वो हमेशा। मेरा भाई है ना, मेरा भाई नहीं था, मेरे बालकां बरगा था। वो छोटा सा था, जिब नू कहा करते ना, "भाई ले, भाई ले," मन्ने कसूता प्यारा लाग्या करता। और आज के कहे तू, उस ती मार के ना मन्ने कोनी मारया? तम दोनों बात करो थे ना, जिद मैं थारे घर ने गया था, अक चाचा अच्छा वकील करवा देगा, चल बात कर लूँ। देख सुन, फिर मैंने या वीडियो बनाई। बाबू, आज तो एक तीर तै दो दो निशाने हो गए। फर्राटा भी मर लिया और अपना नाम भी कोनी आया। अर डिम्पल फंस गया। हाँ। बेटा, यो सारा दिमाग का खेल सै। इब न्यू बता, पवन के तो बालक होंदे कोन्या, फर्राटा गया जेल में। थोड़े दिन पाछे ही पूरे परिवार ने घेर घोट के या जमीन अपने नाम चढ़वा लेंगे, अर फिर मौज मौज। तो बाबू, फिर थोड़ी पार्टी पुर्टी कर लूँ आज दोस्तां ने बुला के। पागल हो रह्या के तू? कोई पार्टी करने की जरूरत ना सै, घर में मौत हो रही सै, थोड़ा मातम तो दिखाणा पड़ेगा। या बात भी ठीक है बाबू। पार्टी 10 दिन पाछे कर लिए। ठीक सै बाबू। बोल चाचा, इबे बोलती बंद होगी? अरे तने मारया क्यों? के चाहिए था तने? जमीन के लोभ में, प्रॉपर्टी के लोभ में। तो के माणसां ने खा गया फिर तू? जनाब, मन्ने नू सोची, इस बड्डे छोरे के तो बालक होंदे कोन्या, अर फर्राटे के ब्याह में हम बांझी मारांगे, पर इनने फर्राटा ब्याह दिया, म्हारे सारे अरमानां पर पाणी फिर गया और कोई राह ना बच्या था। तू उसका चाचा था अक दुश्मन? मेरे बालकां ने तेरा के बिगाड़ राख्या था? चाचा चाचा करदे मुंह कोनी सुक्या करता इनका। इसका नहीं देख, इसकी मांग का सिंदूर छीन लिया तने। इसका नहीं देख, एक माँ तै बेटा जुदा कर दिया। उस बाप की आत्मा सताई है, तने नरक में जगह कोनी मिले। जमीन खातर मारा था मेरे बेटे ने। जो कानून सजा देगा ना, वा तो सिर्फ तने आड़े दिखेगी, लेकिन न्याय असली तेरा भगवान का होगा। ले जाओ जनाब इसने। आजा, जेल में मिलेगी प्रॉपर्टी तने। बस भाई, भगवान की या इच्छा थी, उसके सांस से इतने थे, के करा, इसे इसे भाई हो गए। ले चल बुढ़िया ने भीतर ने। राम राम जी। देखो, या वीडियो थामने देखी होगी ना, तो थोड़ी अटपटी लागी होगी कि अपणा समाज में इस तरह कुछ हो सके है। मान ले, गोत मिल ज्या है, तो न्यू अपणे बुजुर्ग कहा करदे, जेड़े गोत मिल ज्या ना, वास्तव में वो भाण भाई हो हैं। लेकिन जिब पेट में छोरियां ने मरवाओगे, तो भाई छोरियां खातर कड़े तै बहुआं आवेंगी रे। फिर भाई आंट में इस तरह काम करणा ही पड़ ज्या है, अपणा समाज सै, के करे भाई। बाहर देश में जाओगे तो बेरा कोनी, देखो मेरे मुंह तो मैं कोनी कह सकता कि रिश्ते नाते जमा ए तार तार हो रहे हैं। और बाकी रही इस भाई की, पंडित जी ने कह राखी है, भाई ने भाई चाहवे कोना, इसका ना कोई इलाज रहेगा। आज कोनी कही, कई साल पहले कही थी। जिद भाई भाई का आपस में प्रेम था और विश्वास कोनी था इस बात के ऊपर, लेकिन आज या बात सत्य हो रही है। इस नाटक के माध्यम तै हम न्यू ए दिखाणा चाहवां थे, दूसरे का जो धन खागा ना, अगले जन्म में वो सांप बनेगा। मैंने कई नाटकां में बता ली, ये सच्चाई है, ग्रंथां में लिख रही है। और अगले जन्म में बेरा है, निरे सांप पे सांप दिखेंगे, क्योंकि हरेक भाई भाई ने खाणा चाहवे है, न्यू जुड़ना चाहवे है। गलत कही केपी सर? बिल्कुल भाई, वो न्यू कहा करें, देखो, एक छोटे से जमीन का टुकड़ा खातर आप खुद के रिश्ते खराब करण लाग रहे हो। इनने करके देख लिया, के मिल्या? जेल की हवा। तो क्यों करण लाग रहे हो भाई? जो खुद है ना, उसे में सब्र करणा सीख ल्यो। सब्र तै बड़ा कोई सुख कोनी भाई। एक बात और थम कमेंट करके बताइयो भाई, जिस तरह मान ले किसी का गोदनामा लिखवा दिया, जो खून का रिश्ता हो के वो बदल जाएगा? हमने तो खाली एक टॉपिक बनाया है यो, थम कमेंट करके जितनी राय दोगे, बताओगे ना, इसके कमेंट मैं और केपी सर स्पेशल पढ़ेंगे और उसका जवाब देंगे। जरूर करियो भाई कमेंट। जय हरियाणा, जय हरियाणवी।